यह फागुन के महीना में हाँ हाँ एगो औसन जीजो कल जबा न मैं खत्म लोग जीजो लोग आज बा मैं साली के कांड कर देता रन सो तब सालिया कह तड़ी अपना जीजवा लगे फोन लगा के कैसे कि तोरे चलते घर में भइल बाबा जीजाजी कि तोरे चलते घर में भइल बाबा जीजाजी कुआने में कोई लहंगा लाले लाले जीजाजी कुआने में कोई लहंगा लाले जीजाजी तोरे चलते घर में भइल बाबा जीजाजी तोरे चलते घर में भइल बाबा जीजाजी कुआरे में कोई लहंगा लाले लाले जीजाजी कुआरे में कोई लहंगा लाले लाले जीजाजी उदय भैया फोन करके कंप्लेन करत तारी कंप्लेन कौना भाव में करत तारी जीजा तू नतीजा कोइला होठ में होठ साटा के फागुन के मजा लेला कोरा में उठा के जीजा तू नतीजा कोइला होठ में होठ साटा के फागुन के मजा लेला कोरा में उठा के रंगला बड़ी यारी ढोड़ी खा ले जीजाजी रंगला बड़ी यारी ढोड़ी खा ले जीजाजी कुआरे में कोई लहंगा लाले लाले जीजाजी कुआरे में कोई लहंगा लाले लाले जीजाजी करनामा सब लोग जान जाई तो हम घर में मुँहो न देखावे खातिर आज बानी कौना भाव में या कैसे कहतारी भैया निदौर समान हमर कर देला झूठा कर देला
लाले लाल